तो जय जोहार संगवारी हो। नितिन दुबे, नितिन दुबे भैया ला आज के डेट में कोन नइ जाने। एकर नवा सॉन्ग आत हे जेकर नाम हे गोंदा तोला रे, जेकर ट्रेलर हाल ही हाल में रिलीज कर दे हवय। नितिन दुबे भैया के जब भी सॉन्ग आथे ते तहलका मचाथे। चला नितिन दुबे भैया के नवा सॉन्ग गोंदा तोला रे अउ रायगढ़ वाला राजा से बहुत से एल्बम जेकर शूटिंग करे हवय, राइटिंग करे हवय, एडिट करे हवय, तेमन के परिचय भैया नितिन दुबे बताही। तब तक के भैया के नवा सॉन्ग ट्रेलर ला देख लेथन, ओकर बाद देखबो परिचय का का कराथे तेला। तो ये एल्बम के जो हमर रायपुर से हमर जो कोरियोग्राफर डायरेक्टर जो हमर रायपुर से आथे, बहुत सारा गाना बनाइन हे, बहुत सारा गाना हमर साथ देथे राम यादव जी। अउ ये गाना लिखिन हे हमर बुधराज चौहान जी, अउ ये गाना में मोर संग गाना गा के एक्टिंग करिन हे शर्मिला विश्वास जी। अउ रायगढ़ वाला राजा से कैमरा से लेके एडिटिंग से लेके डीआई से लेके निर्देशन सब कुछ करथे हमर परिवार के सदस्य जैसे दीप्तांशु छड़ीमली जी, अउ हमर पूरा टीम, अउ हमर प्रोडक्शन मैनेजर ला कैसे भुलाबो, जीवन दास महंत जी, अउ ओकर पूरा टीम, अउ असिस्टेंट डायरेक्टर जो कैमरा चलाथे राहुल विश्वकर्मा जी, जो अक्सर पोस्टर बनाथे। तो हमन पूरा झन मिलके, सब झन मिलके नवा बछर म लेके आथन एल्बम के नाम झन भुलइहा, ए गोंदा तोला रे। त संगवारी, उम्मीद करत हे वीडियो आप मन ला अच्छे लगिस होही। गोंदा तोला रे, ए सॉन्ग ह नितिन दुबे भैया के आत हवय 7 तारीख के 7 बजे, त आप मन रेडी रहिहा। त संगवारी, आप मन अभी तक मोर चैनल सब्सक्राइब नइ करे त करत का हा, जल्दी जावा सब्सक्राइब करा, ताकि मैं आप मन बर ऐसे नवा नवा इन्फॉर्मेशन वीडियो लानते रहूं।